तांडेरे माई हमारो बापू। हेलो। जेना परिपूर्ण 12 दन वेगे भगवान, जेन हमारे साधु संत परमात्मा के नारायण भगवान राठोड, ए बापूना आज 12 दन पूर्ण वेगे। जेन हमारे अनिल नारायण राठोडरो बेटा, तसेच गजानन नारायण राठोड असे दी बेटा आज सतत राग सावडे वदनेती कार्यक्रम 10 दन वेगे पूर्ण कार्यक्रम चालू छ। भगवानेन वंदन करू छू परमात्मा, जे आत्मा तारे कन आय छ आत्मान चिरकाल शांती द, पुनरुपी मनक्या जन्म द, आणि वेरोज पण कार्य ई शेवटी कडे तरी भगवान आवडा वंदन करतानी आते लगस हमारे भजनी मंडळ, जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। हेलो। जो जो सद्गुरु माऊली वंदून ज्ञान दिनो, जो जो एक एक वात तमारे कन पुछायेर कोशिश कीदे, भगवानेन वंदन करू छू परमात्मा। आज ते नगरीर माईती हमारो वेरे जे गरीबे माईती धन काढतानी, एक एक रुपया जमा करतानी, बाल बच्चान आचे पद्धती शिकांतानी, आज सभापती वेतानी चलोगो, जेन हमारो नारायण बापू, ए भगवान, संत के गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, भगवानेर कृपाती तारे कन एक आत्मा आय छ। आतरा वंदन करतो हुयो, 3 तासेरो कार्यक्रम तमार सेवा माई परिपूर्ण करू छू आणि लगेचच मारसो छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आओ, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र, ते आठविता घडो महा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजी महाराज की, जगदंबा देवी की जय, जय महाराज की जय, श्री माता की जय, भगवान की जय, भगवान की जय, प्रभु लिंबाजी महाराज की जय, राम महाराज की जय, बोलो संत नाईक की जय, दत्तात्रेय भगवान की जय, गोपीचंद महाराज की जय। कोण बोलावू सगुणा। चैतन्य शक्ती। वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। अरे वा। मुंड्यागिरी कार्यक्रमेन सुरुवात सुविजू। वा भिया। संत के भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस येण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? तंडे बिघडण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी. चालू काय तार? वरच सारा यायचा नाही ना? केस। दिनेश गरम तो तुकरी मारे नाही आता थंडी। म्हणजे, म्हणजे? कोई फुकट आवाज काय भिया? पिसार वात छेनी। अजिबात छेई। लाखेरो लखोपती चलो गो आज नगरीर माईती। वा, वा, वा। पिसार वात छेनी। छेई, छेई पिसा। संत के तार कोटीती पाप कट जाव। भजन कर एक घडी। तारो जन्म मरण चुक जाव। भजन कर एक घडी। वो भजन जर कळो गो विजू। हा। एक वो भजन। हो गया भजन। हो गया भजन। एक वो भजन। एक वो भजन। पिसा देन वाट लगाव। हालून कमर। लोक चिमणी लगान ढूंढिये। हा, वेगो भजन के चिमणी लगान ढूंढिये। हो गया भजन। हा, वेगो। नारायण बापूर कार्यक्रम परिपूर्ण वेगो। वेगो। आज 10 दनेती करते आ रे छे कार्यक्रम। शाबास। हो? अब। शेवटेरो कार्यक्रम कालारो आपणेन दिने छ। हा, महाराजेन दिने। वा, वा। वा। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करतानी। शाबास। ए भगवंता। हा। हमारो बापू तारे कन आयच। आयच, आयच। ए तार खोलेर माई जागा दर। वा, वा, वा। आत रात अपेक्षा मांगतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन विनंती। शाबास। आणि सुरुवात करे, सुरुवात करे। करू विनंती तोना सेवाभाया। करू विनंती तोना सेवाभाया। करू विनंती तोना सेवाभाया। सेवा भाया। शाबास। बंजारा का रेना रान में। वा, वा, वा। आवस पूनम क लागो कान में। कान में रा। मार गोरमाटी समाजेन आवडा ज्ञान कोनी रा। वा। एक गोरमाटी समाज। अब। तार चरणे में आयो। वा। तार चरणे में आतानी आवडा कार्य करतानी चलो गो। शाबास। ए मोतीवाळा। अरे वा। भगवानेन ध्यान करो। ध्यान, ध्यान करो रा। भगवान जरूर आवच रा। आवच रा भैया। सेवा भाया वो टाइमेती हाक मारो। मारो, मारो। अरे जो हातराज कोनी। शाबास। जुरी राजा व्यापार करो। कनेती प्रेम देवाळो हमारो अनिल भिया। शाबास। आणि हमारो गजानन भिया। वा। सेगन बेसनतानी मन फोन लगाय। तो फोन लगाय। मन फोन लगाय। तुला एकनाथ शिंदेची काय लाडकी बहीण योजना कर? आपण फोन आय लगाय ते भाकरन कर। मन फोन लगाय ते बा। हा, फोन आय तो बा, हानू के। फोन आय, म काय केलो बस? हा। म कर्नाटकेन कार्यक्रमेन जातो तो। कोणी गरज राह, लबाड बोल मत, भगवान ऊपर जागा दे। म लबाड बोल रो छू। कशेन बोली बा तू? ए, हा। लबाड बोलेनी माळकरी मनक्या छू म। हा, तू लबाड कशेन बोली? माती लबाड वेईनी। अजिबात बोलेनी माळकरी मनक्या, आप देश चालू तो काय मालूम। कोनी, कोनी। म लबाड बोलूच नी। कसोच बोलेनी। अरे माती लबाड वेईनी। अजिबात वेईनी। का? का? म माळकरी मनक्या छू। हावनी। आपणेती लबाड वेईनी। अजिबात वेईनी। म लबाड बोलूनी। कसोच बोलेनी। म जर लबाड बोल रो वियो। तो रात भरेन ढोलक्या वाळो मर जाय। ए। ई तो मळक मळक हसत। वन काही केलं बस। अरे विचार के ऊपर जायला बापू। हा, छेनी। उपरेती होटो आवगो छू। आवगो, आवगो। मला नसतो ना? हा। ई का केरो छू म? शाबास। अनिल भिया, गजू भियारो फोन आपणे लगस आयो। आया। महाराज के लागो तोन आणो लागच। मको बिंदास। मको भिया आऊ छू। कतरा दो छो? काय? आपणो गुजरात हो। पिसा मिसा बोलो कोनी। अल्लाह रे तो बड़ा बोले सोया पर पिचा मिचा बोलो को। ए। हानू कम। मार भाईच नानक्या। हा, ई मोटो। ई नानक्या भाईच। ई मोटो। ई नानक्याच म मोटो छू। वाल डान्स करत मोबाईल डान्स होतो रोज। कोई को हा। अरे छच नी, खरंच बात छे नी। हा, काही मत केतो रा। वा। मुन्यांग यूट्यूब चालू छ। चालेल, चालेल। आज हमार नारायण बापूर कार्यक्रम ये तांडेर, जळगाव तांडेर माई रोज जालना कनेशी। वा। आज ये तांडेर वेरो छ। वेरो, वेरो। पण मार जत जत गोरमाटी छ, जत जत मारो समाज छो, समाज देखेवाळो छ। हा। के ना? यूट्यूब पे। यूट्यूब पे ना, हनी हमार नारायण बापूर कार्यक्रम है ना। यूट्यूब पे कु देखे, तोन देखे की यूट्यूब पे देखे? कोनी नी बीजो? हा। यूट्यूब चालूच मुंड्या। चालू, चालूच मारा। अभय महाराज YouTube channel. Abhay Maharaj YouTube channel. A like करो। लाईक करो। सबस्क्राईब करो। घंटीन पकडन हला। घंटीन पकडन दाब करी। हा, दाबे तो एकच वात, मंदिरे गण के हानू हलाय तो एकच वात। भाईच मारो नानक्या। वा। म छू मोटो। हा। मार परिवार ही घरेरो छ। घरेर परिवार छ। ई नानक्या, म मोटो। हा। ई बेटो हमारो बाप। ओरिजिनल बाप, डुप्लिकेट छे। ए। अरे केवढं लागत लोक कच, खरंच बात छे काही बा। बाप छ मारो। बा तू रिस्क कर मत, हानू कच बा। केवढं लागत? ए। काही मत करी रे। उदे मळक मळक हसरो। काही लाल सिगरेट चिरो ये। काही मत कर बडा। हा बे। मार बाप छ। वा, तारो छ लोकू छे। आम्ही तारच केरेचा। दोई भाई बाप छ। हा, हानूक। ई हमार मोडा पेर छोरा छ। वा। आणि हमारो ढोलकी बजायवाळो हमारो मारो मामा। वा। आज हरियाणा जामेलो सत्संगेम। हावनी, हावनी। करतानी म प्रदीप भाऊन काकडा रेवाळो काकड गामेर छ। शाबास। प्रदीप भाऊन फोन लगाय, भाऊ कला मको मन मदत कर, सवारे कार्यक्रम जालना कनेस्ती तार गामे सामो। हा। तो काही हरकत छेनी, भाऊ कला बिंदास आजो। हा। तोन म मदत करू छु। कनाई मदत करे बिचारो। हा, कनाई मदत करच म। वा, वा, वा। पिसा मिसा काही बोलेनी पण को। आदर मात्र काय किया तारण महाराज काय काय रे? काय मत रे? हा? हानू छेनी बीजू मेहनत करे ते फळ भगवान दच। दच, दच, भगवान दच। ये भजने खुश बेतानी हमारी राजू राठोड, हा, पांगरी, हा, उगले सरपंच साहेब, इंदूर समिती 101 रुपया बहुमान, हमारे गजानन चव्हाण, हा, सिंदखेड राजा, इंदूर समिती 101 रुपया बहुमान छ। येर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, वंदूर संसारेम सुखी रकाडी ज्योत लगरी जो मर्यामा वंदूर संसारेम ज्योत लगाव। भगवानेन ध्यान करा। हा। भगवान जरूर आवच। आवच, आवच, आवच। आणि भगवान अर्जुनी राजा नाव लगाय। लगाय रे भिया। जो तमार हमार संसारेम नाव लगावच रे। ए बिंदास रे। उ ताकत ओर कन छ। छ रे भिया। पण कना? हा, वन बलाय जना रे भिया। वन ध्यान करिया जना। हा। महाराज। हाव रे। भगवानेन बलाव। बलाव। अरे भगवानेन बलाव, तमार सारू आवच। हा, दादरा तान हुबरच रे भिया। जरूर। हा। पण कना? वन बलाय जना रे। आपण बलावचा कना? हा, थंडी लागे जना। आपण बलावणो छ। लागरी ती जग्या। बलाव ना। बलाव। आपण बलावचा कना? सोयाबीन पाकेनी जना। आपण बलाव। बलाव। आपण बलावचा कना? देशी दूध देनी जना। आपण बलाव। बलाव। बलाव ना। बलाव। आपण बलावचा कना? बकरा गमा जाव जना। आपण बलाव। बलाव। बलाव ना। बलाव। जरूर आव, जरूर। आव ना भिया। पण आपण बलावचा कना? आपणे वाग्यान कोई छोरी देनी जना। बलाव। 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 आपण बलावचा कना? महाराजेन पातळ हांगळी लागे जना। काही मत क बडा। आ तो दो पेग लागरे तो आवियन लागीस बिचारे। आते आते धासगो वाग्या पर्यंत। काही मत क। हा, बरं। एक तो तार साडभाऊ छू म। हा। हम दोई सगे साडभाऊ छा। दोई सगे साडभाऊ छा। बाजू कोई देरे ते कोनी करे, एकच जाग खपे जा। हा, आणि आंधे कोणी कोण देरे ते? हा। मार भाऊ वाया वेगो, 5 वरस वेगे, ओन दी साळी वे। ओन दी साळी र। ओन दी साळी वे, जना मार ससरो केला को बाद म ये दी छोरी कर देवाळो तुमने तो एक बाई दे दूच के मार बापेन के दिनो। कोनी मानव जागतो APMC कर। का कोनी तर? विसार वात छेनी वेंदो। हा, मोठे भाई दी साळी र। हा। हा, हमार दोई दी वात काढे, हम दोई गाळा लेन देन, दोईन डोर लाय। सगे सर्वचा वाया हुए, 7 महिना हुए वाया। 7 महिना रे महाराज पुंगी वाजी ये। कोणी को वाया? अरे खरं जाऊ पुंगी वाया के रे। ए। पुंगी के ना करो वाळक लच। एप्रिल 5 तारीखेन वाया वेगो। हा, वेगो, वेगो। अब ताप सार्वभौम साधारण भाई येतो विजू। हा, भिया। अब काई काई बोलतो मत जो। काई काई बोलूनी भिया, तार कोणी सकट हात जोडून भिया। म्हणजे, म्हणजे? हा, काईच बोलूनी भिया। संत के, चलो बा हमारो बाप। वाह। आज मंडळी माहिती। शाबास। दुःख लागच हो। लागच रे भिया। एक वेळा मनुष्य जन्म। हा, दुर्लभ छ रे भिया। हे संत के। हा। याजसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस. गोड व्हावा गोड व्हावा. काळाची उडीला पडेल बाजवा, सोडविना तेव्हा. माय बाप सोडविना कोणी. माय बाप, वा, चरण लेल दे। शाबास। दो हात जुमली दे। अरे रे वा। याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस, गोड व्हावा सवारेरो कार्यक्रम। वा, वा, वा। हमार नारायण बापूर गोड वेरोच करतानी दोहा पर्या भजन छ। शाबास। सारी जग तोन भूल जाय, सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या, कुडी छोड। सारी जग तोन भूल जाय रे। सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या, कुडी छोड। नाक्या, कुणी झोळात बाजाया रे नाक्या। वा, वा, वा। कुणी झोळात बाजाया। आज हमारो, वा, नारायण बापू सभापती जर हुयो विजू। शाबास। हा? आवरे भिया। पण गरीब येते, गरीबेर माईती दन काढो, गरीबेर माईती दन काढतानी, गरीबेर माईती निकळतानी, एक एक रुपया बापेर कर्तव्य एकच रच। एकच, एकच। मार बेटा मोटो वेई चालो। वा। अन मोटो वेतानी। शाबास। हमार सेवा करी चालो, मार बेटा और प्रपंच लागी चालो। लागी चालो, वा। ई बापेर कर्तव्य छ। हा, हा। पिसा आई रे? ए, आई नी, अजिबात आई। संसार कुतारे आपण बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, गावडी मार, छेळी मार, बालबच्चा मार, नातीपोत मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, गावडी मार, केला मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माटी मार, जीव तार। आता मन काय देऊ, वो भी देख ली तू। बस काय केलोस तू? खरंच बात करू। मारो मार। मारो। जते लगस। हा। परपंचेर माई बेस गे। हा, हा। जते लगस परपंचेर माई हिंडी गे। तोटे लगस मारो मारो। मारो। खुश होता नहीं। हमारे अनिल भैया, नारायण बापूरो मोटो बेटा भगवान, तारे कन मार बाप आयचे सुख शांती जगात फुकणार पिऊन निकालो जन्मत करताना 101 रुपया बहुमान छ गजानन नारायण राठोड, ई नानक्या बेटा भगवान, जेना आज 12 दन मार बापेन वेगे, 12 दनेती कदी पामणो जर चल जाव, रातभर मार बाप कोनी देतो तो हमने छोटपण तारे कन आयस परमात्मा सुखेर जाग दे करताना 101 रुपया बहुमान, राम टोपा पवार 21 रुपया, संतोष मित्तू राठोड 21 रुपया, बोपू पटवा, काय? पटेल, पैलवान छ का? हा, पैलवान बापूरो भाईरो छोरा छ, ए समती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। किशोर महाराज बापूरो भाई, इंदु समती 51 रुपया बहुमान छ। सुधाकर पवार, ए समती 21 रुपया, बळीराम चव्हाण, ए समती 11 रुपया, 21 रुपया, 51 रुपया, 101 रुपया दिने माराडी बाप। सेवा भाया सेन सुखी आणि आनंद काढून कार्यक्रम सुरुवात। तू तो के तो, अरे शेवटी बाप म्हणजे बाप। हा, संत के स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा। उच याडी आणि बापे बिगर तम हम भिकारी छा। शेवटी बाप म्हणजे बाप ये घरेरो। हा, शांत। बेटा बाबा तरी बेटी बाबा। नाम काय बाबू? त्र्यंबकराव। चव्हाण, इंदूर सामती 101 रुपया बहुमान छ, हमारे नारायण बापूरे भजने पर। सेवा भाया कुटुंबा देवी, हमारे बापूजी तारकराय सुखी रखा। 101 रुपया, म्हणजे काय संसार? हा। संसार कसो दुनिया मालूम छ? हा। माया कळी चाय, संसार कळी चाय। संसार कळी चाय। कळगो विजू? केन? संसार। केन? मन आप कळो। तारो विचार कर, मार साम भजन कटला ढकेल रो। म्हणजे? तारो कोण कनी पण बारा? कोनी, मन आप कळो। कोण आप कळो काय? हा। मन 1.5 साले आंगत कळो तो हानू फजिती आवाज। हानू कोनी केलो? हा। संसार केलो, संसार। संसार। वा। मार घरतीच भजने, घरतीच आयो। घरतीच आयो वाग्या। म्हणजे काल एक कार्यक्रम मावरेन किदो, मावरेती आता घर आराम किदो राते ना। हा नी। परभाती बॅग वगैरे भरलो। भरलो, भरलो, तू भरलो। हा। मारानी भरवी कोनी, काई गेला रे बा। ई जमानो छ। आपण भजन बोललो तो भरी कोनी बा। कोनी, कोनी, आपणो भोंगा वाजो म्हणजे झोरी आपण मोटावं लागे। ई काई केव कर जे बात मत सांभळो। हा, मार काई मत सांभळो। हा। महाराजेर सांभळो। म्हणजे, म्हणजे? हा, तार वाते सांभळे। हानू कोनी केलो? महाराजेर सांभळो, तमार घरी एकी जागे रेवी सवारती। अतरी कोई ठीक छ। काई मत करे। काई कोनी केलो। का केलो छू? वा। अब एवढी आयत कारण मन प्रभाती 8 वाजता निकळो लागे। निकळो, निकळो। म्हणजे दूरेरो प्रवास। हा। अन जल्दी मग हमा देखनी। शाबास। हमार दोई भाई नु ऊंच छ। ऊंच बांध मेलो मारा। ऊंच छ दोई भाई नु। ऊंच का बांध मेलो? ऊंच का बांध मेलो? भगवान ऊंचे ऊंच जल्दी धरले जावत बा। मग अभ्यासी छी तू। आगे त्या 10 मिनिट लागत नाही, भगवान एक टांगे कसे तू करा। काय केव करत वाचो भाई। नीचे लुटले। कोनी? हा। दोई भाई नु ऊंच छ। ऊंच छ। आम मार धोती वगैरे बॅग नाकरो। नाकरो, नाकरो। कपडा वगैरे नाकरो। नाकरो। वतरा नाही मार खटलो डिगरे। महाराजणी आवगी। ए, महाराजणी छे। आज तू महाराजणी छी ओन लोक महाराजणी दोखिये। म्हणजे, म्हणजे? तू महाराज छी ओन लोक महाराजणी दोखिये। केई नाही। आप सरपंच निवडकू तो बिन फुकट नाम म्हणत नाही, हे सरपंच नाही वराकरण कच केई नाही। कच। आम्ही ढोलक्या आहोत। हा। ये घरी आले काही, ए ढोलकरी बाई, वरा। तो हमारे भी बड़ा खरा आश्चर्य। काई मत करे। ये खटले केले दे, दिलकरी बाई वरा। केई नाही, केई नाही। कचरी? मार खटलो आता नाही हुबरी। हा। मार खटलो आता नाही, मार कन हुबरी। महाराजणी देखरी है सा। जा छोड़ दे बा। मग संसार केलो कसो छ? हा, संसार। हा, ने माया कस? माया कस बा? मार कन हुबरी। महाराजणी आवगी। अन मार कन आता नाही मन केरी। केरी, महाराजन केरी। मन केरी। हा, तू कपडा भररो। मग कपडा भररो। वा। अन मन केरी। हा। ए। आओ। अरे, तू मन काय देतो? ऊ केरी, मन कोनी केरो ना? तू मन कशाने देतो? सुधर तू। हा, ऊ केरी बा। मन केरी। हा। ए। आओ। हा, ऊ केरी ना, तू मन कशाने देतो? मको काय अगोय? कनी है? भारी मुश्किल बोलत महाराज। काय नाही। हा? मन एक विचार आरोच का। काय आरो छे? मको काय अगो? हा? काय नाही। तू आज जारो छी? तू आज जारो छी? मन गमे नाही केला मको गेली। काही बाहेर करायची काय हवे ना? म्हणजे, म्हणजे, म्हणजे? अरे, बाहेर यावं लागत। हानू कोनी की? हा। तू आज जारो छी? कनासी यायची? कनासी यायची? मार जीव लागे नी मको। अरे, ऊ केरी रे, मको नी केरो। मको काय अगो? हा, काय अडचण? आज तारीख छ मको, सवार घर मेरच करतानी मली दो कोनी मको। हा। आज जातानी सवार घर दिगरा उच मको। हा, मग काय टेन्शन छे इकला? काय बात छ? काय केरी दिगला? काय केरी ती? काय छे ये? काय छे ये? आज पाणी भरू सवार खूप भरी अगर विचार कर तू थारो सत्यानाश जाणे। महाराज मन क्या पाणी भरो तो जिलकरी कत खपिया मको। आई लोग बोलत भाई। अरे दुआ तरी परमेंद्र फर्जी गुजरो को थोड़ा करे। आशी महाराज रे। ए! आता दे करी थोड़ा कपड़ा धोरो। काई मत कर, यूट्यूब चले मुनिया, काई मत कर। रे तरी बच। सवार सासू ससुर देखिए बड़ा। हाँ तो किए मान तो भाई झंडा लगा के इसके। आई क्या बात है? हाँ। ये भजने खुशी वेतानी हमारे विजय बाबूराव राठोड 101 रुपया, स्वराज दिनेश राठोड, बापुरो पोतो, ये समती 21 रुपया, दिनेश कृष्णा राठोड, बापुरो बेटा, इंदु समती 21 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। आणि हमारे पवन दिलीप पवार, वडगाव, इंदु समती 51 रुपया, बाळू शेषराव चव्हाण, कर्णावाळा बापुरो जमाई समती 101 रुपया बहुमान। आणि हमारे भोरिया भगवान चव्हाण कर्णावाळ बापुरो जमाई समती 101 रुपया बहुमान छ। श्यामभाऊ राठोड, हा, मोहाडी इंदु समती सुद्धा, मोहाडी इंदु समती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। विक्रम हबू चव्हाण समती 101 रुपया बहुमान छ। आणि हमारे माणिक पवार 21 रुपया, साहेबराव पवार, सावंत पांगरी इंदु समती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। डॉक्टर मोहन राठोड बापुरो बेटा इंदु समती 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारे नामदेव भीमराव चव्हाण, बाजी उमरद, ओ तांडेन सुद्धा मा आयतो, मोहाडीन बी आयतो, वंदु दोई तांडेन कार्यक्रम मेलोच मार। वाह। आनंद रूपेती आचे तांड छ। हमारे बाजी उमरद तांडो बी आचो, नामदेव भीमराव चव्हाण समती 21 रुपया आणि प्रभू कन्नू चव्हाण, माहेर जवळा, इंदू समती 21 रुपया, उषाबाई कैलास राठोडे समती 51 रुपया बहुमान। म्हणजे का केरो छू? वाह। हा, साधू संत परमात्मा के सज्जनो। शाबास। ई जीवन भगवान दिनो छ, एन कधीतरी कामी लगावा। लगा रे भैया। भगवान, हा, ई जन्म दिनो छ, दिनो छ। एन कधीतरी कामी लगावा। वाह, वाह, वाह। संत के, माणूस मरावे परंतु कुठं, हा। हा, कीर्ती रूपे उरावे। कीर्ती रूपे उरावे, पण साधू संत कच। हा। कोण माना चोरतारी। कोटी आवडा घर छोडगो। छोडगो। मनक्या मरणो। हा। हानु तेरवी वेणो। हा, हानु तेरवी वेणो। हानु दोस्तेर भजन बोलाणो। हा। तेरवी हानु कार्यक्रम वेणो। आपण मरणो। आपण मरणो। लोक आपणे आठवण करी जाणो। लोक आपणे आठवण करी जाणो। आपणे सार झुरी जाणो। आपणे सार झुरी जाणो। असो मरो छो। असो मरो छो। लोक ओंदुर पिसादी बॅनर काढो। हानु बॅनर काढो, हानु चोके बॅनर लागो। लोक आपणे सार चिनी रोई जाणो। जालना ते औरंगाबाद रोडे पे बॅनर लागी छे। असो मरो छो। असो मरो छो। खुशीती मरो। खुशीती मरो। हमेन बनाव। कसे? तेरवी करे। हा बाबा, 300 का सांगणार। काय? एखादे जण आरवाडी आणि तू रूम बिम विणायचं काय, एखादे जण कापूस बिपूस। हा, छेनी हो। एखादे जण फवारणी करायची काय? ए, हा। सांभळ ती का? हा, कनी? हा, मी तारो तुम लगो करीस ते। कनी बजे? मनक्या मरणो। कना मरा अक्का महाराज? तो बाई मनक्या माटी मरगो तो बाई मनक्या रोई छे। हा, असो मरो छो। असो मरो छो। बाई गळ हरदायचो। बाई गळ हरदाणो। तो बाई रोच। तो बाई रोच बेना। नाहीतर कधी कधी घुमटे माई झंडू बाम करले। ए, ए, ए। अरे बकम जात करी झालू। झंडू बाम लगा। बाई माटी मरगो। हा। तो बाई गळ हरदाणो। गळ हरदायचा। काल हमार टांडे डोकरा मरगो। कना? मीना कोरे। कोणी मरत तार टांडे लोकसंख्या ज्यादा छे। पहलो बार बोल रहो, यूं करन के रहो, ये कई बात। कई लोकसंख्या ज्यादा। मरत। सारी भजने सुपकान खागो सारी पा। हा तो क्या बाटी घूमत करो के बाबू? हा? हमार टांडे डोकरा मरगो, एक मीना वेगो। मरत, मरत। मार टांडे माई मन कछ महाराज। हा। डोकरा कती वेद। हा। म जर काय, मिना तो 10, 15, 25, 20 दन, 22 दन भारत दूचू म। वा। एखादी डोकरा मरगो वदन घर री तोच म मार टांडेन कार्यक्रमेन जाऊचू। का कोनी जाय, हाट बाजार भंग जाव तरी। आवडा भलो टांडो दसऱ्याच्या दिनी तो कतरा पिसा रे। म्हणजे अतरा भिकारीच बाई। हा? केतारी छे काई? अच्छा रे। हा। हा, पण जाते ATM था। मन के दिने महाराज भजन बोल। वा। रात मा वेगो भजन बोल लीधो। हा। अब परबाती लोक पई पामणा आवगे। आवगे। अब डोकरान वटायेन तयारी किदे। तयारी किदे। टांडेर नायक उठो, चालो बा। हा। मनक्यारो जन्म छ कलागो, से मरे सारू आयचा, डोकरान वटारो। वटा। अन वटा। वटा। अन वटान ले जाव कोनी। हा, हा। शेवटेर हांगोळी कलागो, जसे हांगोळी करा नाका। शाबास। अन पछ वटान चले जाव। चले जाव। डोकरान शेवटेर हांगोळी करा नाके। करा नाके। शेवटेर हांगोळी करान ताणी मस्त पैकी डोकरान बसा नाके। बसा नाके। वा। पण मरो मराय पण क्या खुर्ची बेसे। हा, हा। मग लोक केलाग बाबा। हा। कसे खुर्ची बसारो लागो, फुलेर माळ नाको, पिसार माळ नाको। हा। कोई दस्ती ढाकिये, कोई दोस्त धोती ढाकिये। वा। कोई केलागो पिसा नाकिये। हा। अन दुरे ती जसे पै पामणा आवा, तसे खुर्ची बसा। बसारो, बसारो। हमारो मराय पण क्या खुर्ची बेसो। बेसेची ढळकेरीच करो। डोकरा तेर खुर्ची बसावे, पण डोकरा हेटच उतर। हा। लोक केलाग बाई। हा। खुर्ची बेसून गेलो होतो बस का? हा? काही टेकण लगाया भाकला। काहीतरी या भाकला। टेकण लगाया सारू काही दिटे। हा? आवडी आवडी लकडी दिटे। दिटे। एक गदरी कने एक लकडी। हा। एक गदरी कने एक लकडी। एक लकडी। आणि वो लकडी जो कोण टटीन कसोड। हा। जसं काही डोकरा बेठो वेरो। हा, हा। जसं काही बोले रोत का? बोले रोत का? शेवट बेठे वेरे। हा। डोकरी मन हवा देरी। देरी। पण डोकरी एकच हरदा। एकच, एकच हरदा। डोकरी धावले केरी। केरी। काही केरी? हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। जालनारी हाटेन जातो तो। हावे। मुंडीन खरिया लातो तो। वा। मारे हाते मा देतो तो। शाबास। ओर म नंगार रांती ती। हावे। दोई जणा बेसन खाते ते। वा। नरमी, नरमी। हा। नरमी, नरमी। मुंडे पाणी आवगो महाराज, भजने दिया नसीबेती काही करू। नरमी, नरमी। हा। मारे थाळी मा फेकतो तो साहेबा। या शिला। ए, शिलाबाई नाम मतलब। काय हो? अरे मतलब। कसे? आतेर शिलाबाई उठून झडपेन लग जाणे तो। आणि कचेन, कचेन करू के? ए, हा। आतेर शिला कोणी केलं? नाम लज मत तुझ्या हातच बेटीचे भगवान। नाम लिया तरी बी भाग्यवान छी तू। कसे भाग्यवान छी, झडपत करून भाग्यवान केला का? या शिला। हा? येंडी वेगीची। वा। रो मत बेटा, रो मत। हा। कोई आईनी सोबतेर माई, चार दिन जिंदगानी मळी छ, वेंडी वेजाई। शाबास। आंकी आंधळी वेजाई, रो मत, रो मत। रो मत बाई। ना डोकरी ज्यादा कर। ज्यादा कर। याडी ये। आओ। हमारो ज्ञानी साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो जना जपे। या, वेंडी वेगीच बाई। हा, वेंडी। वेंडी वेगी, चला बाई। वा। ए, रोय तो एकली रोय, आपण या, काय रोरी याडी। हा। रोरी टीव्ही आहे। शाबास। चलो, चलो। चलो। डोकरी तीसरो ढावलो करेरो। करेरो। अन परती जको सीबी उंदरेन दबाड़ती लाएरो। लाएरो। अन डोकरा दोई खुटी निकळे। निकळे। अन डोकरी डोकरा पड़े। पड़े। अब तू देख, डोकरा डोकरी पड़ते। हा। देख जगेम केर कुर्तन केरो छू। शाबास। हा, साहेबा। शाबास। तारे हिसेरो। हावे। तारे हिसेरो। मना। मना। हा। का कोनी लेगो यो खानू। साहेबा। रोन सीबी जको डोकरा खुटी। हा, डोकरा डोकरी पड़ते। वा। डोकरी आंगे लागी याडी। याडी। कसे काय छे डोकरा डोकरी। वा। ए मनक्या। हा। नाही रे, नाही कुणाचे कोणी। हा, नाही रे, नाही कुणाचे कोणी। आई कुणाचे? आई कुणाचे? कुणाचे? हा। 500 किलोमीटर परती आई छू। हा, 500 किलोमीटर। 500 किलोमीटर मार टांडो छ, 500 किलोमीटर परती तमार आते लगे सा। 417 छ नी? 417 छ? हा। 417 म्हणजे 500 किलोमीटर परती आये म। आय, आय। कसे सारू? पिसा सारू। ए, ए, वेंडो, ए, पिसा सारू आई छू। वरस सात तुझा मारे जानी ना। ये घरी पिसार कमी छ? हा, हा। छेनी। छेनी। पण हा, कसे ना? आज ये घरे मेरो बाप। वा। स्वर्गेती सुंदर ये मंडपेर माई छे। हा। पिसा तो आजच सवार। अरे आजच। हा। मनक्या पिसाती जर होटो मळ जाव, हा, हा, तो रामराव महाराज कन पिसा कमी रखा। हा, हा। पिसाती जर होटो आव जाव, वा, तो मार नारायण बापू कन पिसा कमी रखाई। बघा। आज ओर बेटी बेटा पिसा ढगे सवार लेते, मार बापेन मोल ले लेते। वा। का? का? ईच कच। हा। याडी जते लगस, बाप जते लगस, जते लगस तमारो हमारो प्रेम छ सज्जनो। शाबास। बाप कच बेटा मारो। श्याम।